रे जादुआ ए मुंडरे का हाथ दे आ आ आ आ आ चढ़ पड़ला बेला मुंडरे हाथ दे बस आ आ आ आ कौन है जो धंडार मुंडे सुखी कौन है आ सब सारी गल्ला सब सारी गल्ला अरे सब तो अच्छी कौन नबू बापा चली जीवे भगवान सिंदूर चंदन अमीर काली सब भल थला हठात बापा घर बेटा को हारी गला भगवान दीप दीप वाली बारी बापा घर इच्छा थला मोर टिके बागर देखिया कुएले देखि पाइले लाई बीसा पंचवर्णी मूर्ज पंचशस्य आज डाक्टर समझ बापा